राम राम जी सारा ने, स्वागत है आप सबका हमारे चैनल पे। उम्मीद है आप सारे ठीक होंगे, हम भी ठीक हाँ। हम सवेरे माँ बेटी नहा ली थी। ये देखो, मेरी बेटी भी नहा कर रेडी हो ली और मैंने भी नहा धो कर जोत बत्ती करके और अपना काम शुरू कर दिया भाई। चलो माँ बच्चों, मैं सूरज को पाणी दे के आऊँ हूँ। जब तक कुछ खाण पीण की डिमांड करो, जो कहोगे वो बना देंगे। बोले, "मम्मी परांठे बना दे, मैंने लेके जाने हैं।" मैं कहा, "ठीक है, अभी तो मैं बना दूँगी, तू इतना रेडी हो ले, माँ बाळां में कंघी कर ले।" बोली, "ठीक है मम्मी।" मैं अपना सूरज देवता ने पाणी दे के अंदर आ गई थी। मेरी बेटी बोली, "मम्मी लेट हो रही हूँ, जल्दी दे।" मैं कहा, "2 मिनट रुक बस, अभी टिफिन तो पैक है, मैं कहा लेके आऊँगी।" और सवेरे सवेरे रात ने जो सूट आधम छोड़ के सोई थी, वो सवेरे उठ के कंप्लीट करया भाई। और काम मैं कहा घर का बाद में करूँगी, पहले सवेरे उठते इस कमीज ने निपटाऊँ। फिर इतने देर में दूध वाले अंकल आ गए थे, मैं अपना दूध लेकर बाहर आ गई थी। लो, मैं कहा बाहर बैठी बैठी दूध भी गर्म हो जाएगा, कि एक रील भी बना दूँ। मन्ने अपना थोड़ा सा बैठ के इधर उधर कैमरा घुमाया और रील को अंजाम दिया। ले भाई, मैं कहा कुछ ना कुछ तो व्यू आएंगे इसके ऊपर। तो दूध मेरा गर्म हो गया था। इतनी देर में मेरी एक पड़ोसन आ गई। मैं कहा, "आजा बैठ जा थोड़ी देर।" नू बोली, "कैमरा में नहीं आंदी मैं।" मैं कहा, "ठीक है, अभी तो तू में बैठ जा।" तो वह बैठ कर 10-15 मिनट चली गई थी भाई, अपना भी दूध गर्म हो गया था। लिया, मैं कहा काम तो बनेगा। इतनी देर में मैं अंदर आई दूध गर्म करके। लिया, मैं कहा झाड़ू तो काढ़ दूँ, पोचा ने तो इब्बे बारी नहीं, पोचा तो फिर देखूंगी मैं दोपहर बाद, अगर मूड हो गया तो। मन्ने सारे बिस्तरे संगवाए भाई न्यून ते न्यून। इतनी देर में बाहर लखाई, ओ हो हो, घाम की भी कसूती झलक दिखे थी। मन्ने भी मौका का फायदा ठाया और अपने गेहूँ जो कल गाम में आए थे, काढ़ के तसला में थोड़े से धूप में धर दिए और कपड़े जो सारे सुखा रखे थे बाहर, लिया मखा इनकी भी दो तीन पलटा पलटी करनी पड़ेगी आज तो। फिर मखा एक सूट और पड़ा है भाई, वो तड़का उनका भी देना है। बाकी जो गेहूँ थे अपन ने देखो खाट तले जगह है, सरका दिया चप दे ही। चल भाई मखा फिर कदे जरूरत होगी आड़ा लेकर जाए। छोटे छोटे घर हैं भाई, जगह दर मुश्किल मुश्किल ते टोह टोह के सामान सेट करना पड़ा है। तो मखा यो सूट ठाया मने और लिया मैं पहले तो इसका प्रेस करूँ सारा का, इनर का भी, सलवार का भी, कमीज का भी, पूरा का इसका पहले प्रेस निपटाई और फिर मखा इसकी कटिंग और कर लूँ लागी लूगी, और काम फिर देखूँगी बाद में। तो मैंने लागे लूगे इसकी भी कटिंग निपटा दी भाई। पानी घाल्या पहले प्रेस में, ये देखो गिलास धरया धोरै, लिया मखा अपना फ़ोन भी चार्ज लगा लूँ, इतनी देर में फ़ोन भी चार्ज हो जाएगा साथ साथ। तो कटिंग करदे करदे मेरे ध्यान में आई, ओ हो, खाना भी नहीं खाया भाई। मखा इब तक तो पहले मैंने अपनी रोटी बना के खाई और फिर दिमाग में आई, लिया मखा रोटी खा ली, पोचा और लगा दूँ। मखा रोटी खा के ना अपनी अपनी रोटी बनाई भाई। दोपहर ने मेरी बेटी भी लेगी थी, इसके पापा खा के नहीं गए, सवेरे लाडू खा गए। बेटा मेरा है ही नहीं, पर इतना शैतानी दिमाग है भाई। रोटी मैंने खानी थी ढाई, तो आधी रोटी मखा कड़ा खराब जाओगी, कोई नहीं खांदा। मैंने बीचों बीच काटी रोटी, आधी ये फुला दी। ये देखो मखा पूरा पूरा यूज हो जाए मखा, आटे का कोई खराब भी वेस्ट नहीं जाना चाहिए, क्योंकि गामां में तो डांगर हो जाए भाई खान खून ने, शहरां में तो डांगर भी नहीं पाते। तो मैं खा तो ली रोटी, लाई भी रोटी हजम भी करनी है। तो मैंने अपना पोचा ठाया और निपटाया। देखो सारा पोचा करके ना अपना बाथरूम बूथरूम धो दिया था। बाहर धूप ने देख देख के बड़ा लहू जला था, जणु 5 मिनट बैठ जाऊँ, पर सिलाई का काम इतना था भाई, 2 मिनट बैठने ही नहीं पाई। के करूँ, पंखा चला के फटाफट सुखाए और एक बार फिर कपड़े पलट के आई मैं बाहर जाके ना। आज तो माणसां की भी चहल पहल हो रही थी बाहर, तो पूरी आवाज़ आवे थी। और गेट खोलूँ फिर देखूँ, ओ हो हो, मखा के करूँ। मैं बाथरूम आके तौलिए तालिए भी गेर आई बाहर। धूप लिकड़ा उस दिन तो सही मौसम हो जाए भाई, खुसका खुसका, नहीं तो सारा दिन न्यू रहने है। इतनी देर में मैं लाइट कान लखाई, झपक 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 लाइट कई झपके मारे। मखा किते मीटर में तो तार ढीला लाग रहा है। मन्ने अपना प्लास ठाया और तार ने थोड़ा टाइट करके आई। शाम के 3, 3:30 हो गए थे भाई, धूप भी जा ली थी। मैं अपने गेहूँ भी ठा ल्याई और जो कपड़े सूख रहे थे सारे वे भी ठा ल्याई। एक दो पैंट रह गई, मखा इन्हें थोड़ा पलट कर ना थोड़ी देर वो करूँ। गेहूँ में तो अड़ंगा चुगण लागी, लिया मखा ओ कर दूँ। इनमें सारा अड़ंगा चुग के ना मखा तड़के पीस्या जावेगा। यो धूप तो लाग ली और बची खुची धूप मखा कल शाम ने पीसना है, सवेरे फेर ला दूंगी उठ कर, जे निकल गया तो धूप। चलो मखा यो तो देखी जाओ। ये सूट देखो, एक तो यो सूट के रेडी करा है हमने सील के ना, उसका वेलवेट का सूट है कढ़ाई वाला, बढ़िया बाजुआं पे भी आ गया बॉर्डर और गले पे भी आ गया। उसके बाद फिर मैंने यो दूसरा सूट भी रेडी करया। ये देखो, इनके रह रही थी इंटरलॉक, मखा इनके भी मौका लगा जब बाद में करूँगी। ये देखो, इसका बॉर्डर पे आई है और मखा इसी जगह कढ़ाई देते हैं, थोड़ी बहुत लेस बची है, वह उसका आगे पाछे देखूंगी। भूख लग गई भाई, काम करते करते 4:30 का टाइम हो गया था। मन्ने अपनी कॉफ़ी बनाई और लेकर छोटी सी जलेबी खान बैठी। कपड़े तो कैसे उल्टाए जाऊँ, मखा लिया इंटरलॉक पड़या है, ओहो सारा पड़या है, यो भी देखूंगी मैं कोड बरसी मौका लगेगा। मन्ने इतने सलवार तो सील दी थी इसकी और कमीज का वो करया। 5, 5:30 का टाइम हो गया। मखा बेटी भी आण हो रही है, इसका पापा भी आ तो 4:30 बजे आ गया था। बोला, "भूख लग रही है, कुछ दे दे।" मखा देऊँ, 2 मिनट करते करते मन्ने भी 20 मिनट काट दी थी उसकी भी। मखा लिया, अब तो उठे लूँ, कदे छो माजे, भूख घणी लग रही है। दो प्लेट फ्रूट की काटी भाई, एक इसका पापा दे दी थी, एक बेटी खातर काट के धर दी। इतनी देर में मेरी बेटी ने आवाज़ आई, बोले, "मम्मी, मैं भी आ गई।" मखा, "आ गई तो खा ले बेबे तू भी।" ले सारे तह के तो समेट दिए और प्रेस के अलग तो छाट दिए। ले मखा इनकी फेर करूँगी प्रेस, देखूँगी कल सवेरे। जो इंटरलॉक के पड़े थे वे भी निपटाए भाई फटाफट। फेर मेरे ध्यान में आई, मखा इब तो रोटी पाणी का कर ल्यूँ। अर तुरपाई इनका शाम ने बैठे बैठे फेर कर दूँगी। 8 बजे का टाइम हो गया था। एक बार आके इसके पापा दोबारा फेर चले गए ड्यूटी पे। ये आए 9 बजे। चलो मखा 9 बजे लग तो मेरे डेढ़ सूट का तुरपाई, दो सूटां का तुरपाई मार ली थी भाई मन्ने भी। ल्या मखा यो भी काम बण्या। आज राम के नाम मेरी बेटी ने ले दिए थे, बोल्या मम्मी आप बिजी हो रहे हो, ल्या मैं कर ल्यूँ। मखा ठीक है बेटी, जमाए न्याल होगे, एक आधा काम कर दिया करो उठ के ना, मेरे भी सारा लाग जे 5-10 मिनट का। तो मैं बनाण लागी खाणा। 9 बज लिए थे, ल्या मखा इब तो बनाए ल्यां खाणा, और तो के करां भी। सब्जी आज दिन आली धरी है, किमे मलाई धर के चटनी धर के खा ल्यांगे, काम चल जाएगा अपणा सारयां का। बोली ठीक है मम्मी। ये देखो कर करा के सारा काम और हम आगे थे बेड पे, हीटर रख लिया था। और ये देखो मेरी बेटी पढ़ण लाग रही है भाई, कर पढ़ ले बेबी। मखा मैं इसके हाथां देख देख के मेरे भी कपकपी हो रही थी। तो आज का व्लॉग में इतना ही भाई, मिलांगे कल एक नए व्लॉग में। आज का दिन न्यू लिकड़ गया धीरे धीरे, मस्ती करदे करदे। मस्ती तो के थी भाई, मेरा बेटा जा रहा, उस बिना म्हारा तो कती ए जी नहीं लाग रहा। एक मेरी बेटी आज सवेरे चली जावे, शाम ने 5, 5:30 बजे आवे, इसके पापा ड्यूटी पे चले जावे, सारा दिन मैं बैठी रहूँ भाई, बुत की ढाल एकली रोबोट बनी। न्यून तै काम कर लिया न्यून भी ठीक, न्यून तै कर लिया न्यून भी ठीक, कोई टोके तो भी ठीक, ना टोके तो भी ठीक भाई, सारा दिन बोळ्यां की ढाल लागे रहो, हाँ काम करें करें। चलो काम तो फेर भी कर्म होवा अपणा, करते लागे रहणा चाहिए, के करां, बड़े बूढ़े कंधे आए हैं, हैं। तो न्यूए था भाई, आज का दिन भी ख़त्म हो गया था और अपणा बात भी ख़त्म हो गई थी। शाम वाली रोटी पाणी खा के हमने हीटर ला के अपणे पैर पूर गर्म करे और कर चल लिए भाई गुदड़ियां की तरफ। ले भाई, मैं सारा दिन काम कर कर के ना रेल हो ले है। चलो ठीक है, फिर आज का व्लॉग में इतना ही भाई, मिलांगे कल एक नए व्लॉग में। तब तक हंसते रहियो, मुस्कुराते रहियो, अपणा चैनल ने सब्सक्राइब कर लियो। कोई सवाल जवाब भी मन में हो तो कमेंट कर दियो। म्हारी तरफ तै सारयां ने राम राम भाई।